मोला मोहि डारे गा, हिली झूली रेंगना हा तोर, मोला मोहि डारे गा, हिली झूली रेंगना हा तोर। का का होवत हे भाई आजकल गांव गली में, बता ना। करलाई के था तो। ए छोटे, एती आ। का सुनत हंव मैं आजम मन घर के बारे में? सही तो बात हे भैया, पर तोला कइसे पता चलिस? अरे, हमार गांव बाबू पामगढ़ हे, इहाँ पादबे ते दिल्ली में सुनाई देथे। ये तो घर के बात हे, कोला खा ले। कइसे छोटे? बइठ। लेकिन कइसे होगे यार, उहाँ के बात ते समझ नइ आई। एकदम सही तो बात हे भैया। अचानक से होइस भाई। हाँ भैया। ऐसा होना नहीं चाहिए रिहिस। बता यार, का होवत हे आजकल के गाँव? मरही आदमी कइसन हे, उही दिन दहाड़े। सही भैया। त कहाँ जाथस छोटे? बाहिर डहर जात हंव भैया। अबे का कइसे बस्सात हे जाके। बदबू देथे का। माँ कसम, बता। निकल, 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 निकल। भारी बस्सा मरत हे। का बात हे भैया, मोला बताओ। अरे, का बात ला बताओं छोटे, उतरा आजम के एमा कौन सी बड़ी बात हे भैया? बड़े बात? तेरी ऐसी तैसी। कोई भी जानवर ला नंगरा भोंगरा देखना गलत बात हे न भाई। हैं? इज्जत के सवाल हे आखिर ओकरो। ओकरो बर बिहाव नइ होय, नंगरा भोंगरा कइसे देख डरही हो? बहुत बड़े बात। तो कइसे लगा? बइठ दे। बहुत बड़े बात हे बाबू, जानवर ला नंगरा भोंगरा देखना मतलब बहुत बड़े जुर्म। CID वाला पकड़ के लेके का करबे? त ये सब ला समझे के छोटे। ए, तो चलत हंव महूँ यार। चल महूँ जाहूँ अब नहाहूँ खोरिहूँ। हाँ। नहाए खोरे नइ हंव, भूख पियास मर हो जाए। अरे, अरे, अरे। कहाँ जा रहा है? अबे चिरकुट हो। हाँ, CID साहब। तू मास्क नहीं पहना है। मास्क? तेरी मास्क, मास्क। क्षमा कर साहब, माफ कर। I am going to setting to cycle में going to पान ठेला। उतने में भूख से हक खा गइन। होटल वाली पूछिन क्या क्या रखिन। होटल वाली बोलिन ईटिंग टू चाहा भेजिंग टू भजिया। एक प्लेट भजिया दबाइन। उतने में हमारा पेट गुड़गुड़ाइन। पेट गुड़गुड़ाइन, बाहिर कोती गइन। बाहिर कोती गइन तो एक मच्छर आइन और कूट ले चाबिन। उसके बाद हम घर जाइन साहब। जल्दबाजी में मास्क कहाँ पहनूँ? यही बात है महोदय जी। ये क्या कह रहा है? क्या कह रहा है? कुछ समझ नहीं आ रही है। पेट गुड़गुड़ाइन साहब, जल्दबाजी में। अरे। Oh no! अरे, चल जा, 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 जा। भाग बे। भाई साहब। Run. का कहिस ना, का समझ, कुछ समझ नहीं आइस हे। कुटले चाबिंग? का कुटले चाबिंग? ओ, मच्छर चाबथे, चुटले चाबथे। ओ, का कहिस ना, का कुटले चाबिंग? फिर आही तो रोकवाबो साले ला। फिर समझ नहीं आइस हे। फिर तो पान खाय आही। हाँ, आबेच करही ने, एको ना एको दिन छेकबो, साले ला मारबो। चला साहब, चलिए ऑफिस में। Sunny. बइठा साहब, हमर ऑफिस। काय ए ऑफिस ला देखत हस, के तार हो हे, ए साल के 5 साल के लिए ओहे मिलही ना, तेल बनवाबो। तो साला चपरासी राखेन ते ह, अभी निकर साले ह, तो साफ उफ करतिस त नहीं। ओ साले मुतौनी खोली साफ नहीं करे, तेला का साफ करही? ओ साले ले 1 रुपया नहीं देन वेतन। वेतन? ए वेतन? वेतन आही तेल बनवाबो, ओ साले ल निकालबो। आने कोई भर्ती करबो। हाँ। एक ठो बस तो गोबर के गैस मिल जाए। साले ऑफिस ले इसना इसना ओहे होए, तल बिल्डिंग तानबो, वहाँ दू तल्ला, तीन तल्ला के। टाइल्स तक बनवाबो, दीवार तक में टाइल्स लगवाबो। टाइल्स हे, एक खोजकोलवा होए, तल टाइल्स तक बनवाबो त। मुतौनी खोली टाइल्स तक बनवाबो। डॉक्टर सुलंके के भाई, डॉक्टर सुलंके के भाई ढुलंके, एतिया तो मोर बर दवाई लेके। यही जी सर। का का दवाई लाने हे बाबू रे? एक दिन में गोड़ हाथ पिरात हे, तइसने माटी बस। तो इसने दिही। ये। जय भिखारी हो। तुम्हार ऐसी तैसी संगवारी हो। जय जोहार। जय जोहार। हमर चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करा अउ कमेंट करा। अरे, एका के तो संगवारी, हमर वीडियो ला लाइक करा। अउ सब्सक्राइब करा। अउ कमेंट करा। अउ शेयर करा। जय जोहार। जय जोहार।